पहली तो हमर दाई माता शाकंभरी के जयकारा लगाथन। बोली शाकंभरी मैया की। दाई मन आघू मन बैठे अउ पीछू मन खड़े हो, कहो तो हमन बैठे हो, लेकिन बैठे बैठे हाथ ला उठा के ताली ला बजाना है, अरे जयकारा ला लगाना है। अरे माँ की ज्योति से नूर मिलती है कि माँ की ज्योति से नूर मिलती है कि सबके दिलों को सुरूर मिलती है, कि माँ की ज्योति से नूर मिलती है कि सबके दिलों को सुरूर मिलती है। और जो भी आता है माँ शाकंभरी का दरबार, और जो भी आता है माँ का शाकंभरी का दरबार, उसे कुछ न कुछ जरूर मिलती है, उसे कुछ न कुछ जरूर मिलती है, उसे कुछ न कुछ जरूर मिलती है। बोलिए जयकारा माँ शाकंभरी माता की जय। तो सबले पहली मैं आदरणीय आए हुए हमर सज्जन वृंद, कहिथे भैया, पानी तो सब जाने गंगा जल कुछ और है, पानी तो सब जाने गंगा जल कुछ और है, और अतिथि तो सब आते हैं, और अतिथि तो सब आते हैं, पर आपका आना कुछ और है, आपका आना कुछ और है, आपका आना कुछ और है। तो आइए, समय के ज्यादा कीमती समय है, सब झन देखत हो आप मन हा, तो बोले के बहुत रहिथे, लेकिन आप मन के छोटे छोटे लइका हरव, कुछ गलती होही तो क्षमा करो। तो आथो भैया, हमर शाकंभरी माता के एक स्पेशल हरे, का हरे, साग भाजी मुरई, तो उही ददरिया ला आपके बीच में पेश करना चाहत हूँ। तो आप मन ध्यान से सुनो, 2 मिनट के कवि हरे, गीत हरे। तो कहिथे भैया, ये मुरई भाटा खाना है, सेहत बनाना है। कैसे दाई? जैसे कहूँ फट ले ताली ल बजाना है। का कहत हो? जैसे कहूँ फट ले ताली ल बजाना है। ता ये मुरई भाटा खाना है, सेहत बनाना है, अउ मुनगा ल चुचर के दाई गाना लगाना है। का कहे हो? ये मुरई भाटा खाना है, सेहत बनाना है, अउ मुनगा ल चुचर के दाई गाना लगाना है। कैसे भाई, माइक वाला भैया? अउ रांध देबे दाई बिहनिया ले भात, रांध देबे, दाई मन ला कहत हँव। मोर बर रांधबे, मोर घर वाला बर मत रांधबे, हाँ? रांध देबे दाई बिहनिया ले भात, तहन कोट कोट ले खाहूँ जरी संग चाट चाट। ताली ल तो बजा, चाट चाट करत हँव, हाँ? दे रांध देबे दाई बिहनिया ले भात, तहन कोट कोट ले खाहूँ जरी संग चाट चाट। लाल भाजी पालक चौलई के साग, अरे नी दाई, हमर मरारी साग हरे नी सब। हाँ, दे लाल भाजी पालक चौलई के साग। अउ हमर छत्तीसगढ़ का कबे भैया, ऑल इंडिया मा हावे हमर मरार के जात। का ये मुरई भाटा खाना है, सेहत बनाना है, अउ मुनगा ल चुचर के भाई गाना लगाना है। तो समय के ज्यादा